हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अँगाली। लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। जन्म जिल्ला बैतडीको बस्कोट पथरसिया, माइलो चेलो शेरचनको दशरथ नाउँका थिया। इजा उनकी पार्वती गर्भवास दिन्या, दशरथ अमर छन संसारले चिन्या। 1960को जन्म अषाढ 17मा, राजा जनता पेलिएका राणाका छत्रमा। कैदी जसा दरबारमा त्रिभुवन राजा, अमर शहीद आगा लाग्या जनता लाग्या पाछा। 7 साल स्कुल्या नेता त्रिचन्द कौलेज, गंगालाल दशरथका साथी इतिहासका पेज। टंक प्रसाद धर्मभक्त शास्त्री शुक्रराज, शीर्ष शहीद नेपालका नेपालीका माझ। अर्खा शहीद परार साल कैलाली गोविन्द, और हुन्ना यिनपाछाका यिनै हुन् अनन्त। झुणी दियो शुक्रराज किला ठोके रुख, राणाको विरोधी भुणी मुसो दलीमुख। छनैछ शहीद रुख काठमाडौँ टेकुमा, पूजा हुन्छ माघ महिना सम्झना दुःखमा। दशरथ चन्द गंगालाल शोभा भगवतीमा, एकै चिहान गरिदियो ठिक मध्यरातिमा। माफी माग छाडिदिनाउ गल्ती होइगई भुणी, मुर्दाबाद नारा लायो इसी उर्दी सुण्नी। अर्का शहीद धर्मभक्त त्रिभुवनका गुरु, गोप्य बात राणाजीकी पुर्याउने खुरखुरु। शिकार भया धर्मभक्त गोप्य बात खोल्लाले, ज्यान खायाको राणाजीले विरोध बोल्लाले। यो देश स्वतन्त्र भयो तम आगा सद्दाले, राणा हटी प्रजातन्त्र तमराइ गद्दाले। भेषबदेली आजि उसाइ अर्खा राणा आया, नारा आयो गणतन्त्रको जनताले के पाया। राज्य ढुकुटीको खर्च नेताकी तलब, ऐल शासन उसोइ आयो गणतन्त्र जलप। लट्ठी बालो भुइँसो लैग्यो गरिब रोइरैछ, राणाकाल फर्के जसो न्या इसोइ होइरैछ। गाँसबास कपास नाइथि नेपालीकी लेखा, परायाखाइ बेचिहाल्यो देशको गौरव। राणाको हुकुमी शासन आजि उसोइ होइग्यो, दलकी मनपडी चली गरिब मरिग्यो। इसाइ छन् हमरा हाल 7 साल है जेधा, देशभक्त कोइ पनि नाइथि स्वर्गीय राजनेता। झट्ट आस दशरथ चन्द सबै संगी लेस, बर्बादमा पडिगयो हाम्रो नेपाल देश। टुक्र्याइ हाल्यो नेपाल देश, हालिराइछ आग, श्रद्धाञ्जली दिया मैले धर्मी मैना माग, श्रद्धाञ्जली दिया मैले धर्मी मैना माग। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। शहीदको सम्झना श्रद्धाञ्जलीका शब्द शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार अधिवक्ता प्रीत बहादुर बिष्ट प्रीतमजीले लेखी पठाएको रचना पढ्या रे आजको कार्यक्रमको दार उघाड्या। पुर्चुणी कालागाउँ, खलामा रामपुर, बैतडी चरमथलो, तिलकपुर कञ्चनपुर अच्याल बसाहन रे शहीद दिवसका उपलक्ष्यमी शहीदको सम्झना श्रद्धाञ्जलीका शब्द शीर्षक राखिबर एक दिन पैल्ली हुक्का चिलिमलाई आफ्नो कोसेली पठाइदिइरहेथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार प्रीत बहादुर बिष्ट प्रीतमजीलाई। भोल शहीद दिवस, शहीद दिवसको मंगलमय शुभकामना छ। हुक्का चिलिम सुणिबसेका 10 लाख श्रोता सँगसँगै तमलाई लगै रे शहीदप्रति श्रद्धाञ्जली छ, ज्ञात अज्ञात सबै शहीदप्रति, जैले आफ्नो प्राण हैलगै प्यारो देशलाई माण्यो, जैले आफ्नो प्राण हैलगै प्यारो आफ्नी जननी, आफ्नी मातृभूमि नेपाल आमालाई माण्यो, आफ्नो बर्डरको सुरक्षाकीलाई, आफ्नो देशको सुरक्षाकीलाई गोविन्द गौतम जसा मान्सले आफ्नो ज्यान आफ्नो मातृभूमि रे आफ्नो नेपाल इजाका प्रति समर्पित अर्यो, तन सबै शहीदप्रति श्रद्धा सुमन छ। शहीदले धेकाइदिएका बाटामी हमले हिट्ट सक्यौँ भण्या पिछाडि हमरा देशमी कोइ लगै आँखो लाउन्या थेन, देश भितरी लगै हमले दुख पीडामी सायद बस्सु पड्डे थेन। शहीद दिवसको आजि एक फेर शुभकामना छ। आज शहीद दिवससँग सम्बन्धित केही रचना हम तमलाई सुणाउला। शहीदकी सोराइ शीर्षक राखबर भागेश्वर गाउँपालिका 4 एकथरा डडेलधुरा बठे देवेन्द्र प्रसाद चटौतजीले सम्झिराइछ एक रचना। इजाका लड्याला चेला देशका सपूत, जनतन्त्र देशमै ल्याया क्रान्तिका हे दूत। देश र जनताकी निउति ज्यानको लाया बाजी, तम्रो सुइनो उसोइ रयो आजि रैया माझी। पूर्व मेची पश्चिम काली शान्तिको गीत गाउने, धन्य तु नेपाल इजु वीर चेला जन्माउने। गंगाधर्म शुक्र जसा छन् तमरा चेला, ज्यानै बाजी लाउना छन् आपतकी बेला। इजा रुन्ना बुवा रुन्ना भाइ बैना रुन्ना, रोया बर ज्ञान मिललो रुने वीर हुन्ना। दशरथ छिमेकी हाम्रा भीमदत्त पडोसी, नैरन दियो अन्त्यकर्म मुन्टो लैया खोसी। तै बेलाका एनडी प्रकाश जनचेतना ल्याउन्या, को धेकेलो तिन जसो जनहित ध्याउन्या। सामन्ती शोषक मिली कटाइदिथ्यो गलो, डडेलधुरा मेरो जिल्ला तिन जन्माउन्या थलो। नधेक्या भीमदत्त मैले न त एनडी धेक्या, सुन्नाखेरी सोराइ लागि दुई अक्षर लेख्या। दुयैको सम्झना आउँछे क्या अरौँ रोएर, गाथा गान लेखिराख्या जान्या होइन खेर। राजनेता सबै दलका भणिदिनौ साफ, लागलो नछुट्या होलो शहीदको सराप। गाउँ स्तर जिल्ला स्तर केन्द्रसम्म गया, सोधिहाल हम लगै माझी जन भया। दशरथ गंगालाल पहिलेका वीरहरू, धर्मभक्त शुक्रराज तिनकी बलाइ मरु। यो गट्टो फुचेरो भणी लेखेन माथमै, तमरी बेलपाती होली हाम्रा हातमै। यो ज्यान छ देशखिलाई सबैले साच्याको, देश भाइकी सेवा अर्या फल भयो बाँच्याको। शहीदका रगतले फेरि यो व्यवस्था, भौती छन् सिमारका किला नारदजी जस्ता। याँका निकाय वाँका निकाय गजबको छ चाला, मिलाइ हिट्या ठमठम गरी खेलको पैताला। आशा बस रिट घुम गाउँतिर फर्क है, पूर्व चेतावनी दिनौ जनताका तर्फ है, पूर्व चेतावनी दिनौ जनताका तर्फ है। शहीदकी सोराइ शीर्षक राखबर देवेन्द्र प्रसाद चटौतजीको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 4 एकथरा डडेलधुरा बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद देवेन्द्र प्रसाद चटौतजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। शहीद दिवसका उपलक्ष्यमी भणिबर भीमदत्त पन्तको गाथा शहीदको एक भाका भरिबर गइरैछन् बगरकोट बठे पूर्व शिक्षक जयराज पन्तजी। जयराज पन्तजीले भीमदत्तका विषयमी आफ्नै डाको आफ्नै आवाजमी केही सामग्री भरिराइछ हुक्का चिलिमकिलाइ भणिबर हमरा रेडियो स्टेसनमी आइबर एक फेर उनरो आवाज सुणाउनु। भौतै लामो छ, दुई भाग अरिबर सुणाउनु पडलो। पहिलो भागमी उनले इस्याँ है भीमदत्त पन्तको गाथा सुणाइराइछ। माघका 16 शहीद दिवस देशभरि मनाउनु, शहीदको रगत राखेर साँची यो देश बनाउनु। हरेक व्यक्ति यो देशवासी छामेर मुटुलाई, श्रद्धा र सुमन गर्दछु व्यक्त शहीद जतिलाई। सुदूरका एक शहीद हाम्रा भीमदत्त पन्तको। श्रोता जनौ के आखर गाउनौ म जाण्या जतिको। धन्य हो भीम तमारा कामको बयान क्या अरु। सुपुत्र एक तम हौ भण्या सोचन्छु म बरु। ब्रह्मकुल सरस्वतीजीका कोखबाट जन्मिया। तारानाथ पिता स्नेहले तम परिवारमा पालिया। अक्षर शुद्धि घरैमा बसी तमले अर्याल्या। नानकाइ छैया खेल्ला र बोल्ला साहसी तम थिया। नानकाइ छैया तै बेला चलन ब्याउ व्रत अर्दियो। भारतको सिंहै भणिन्या ठाउँमा पढाइ पठायो। ठुलबाबासित बसेर तमले प्रथमा पढ्दिया। पिताजी मर्या सुणिबर तम घरैमा फर्किया। काज र क्रिया अरिबर तम पड्डाकी निसिया। मध्यमासम्म पढेर तम राजनीतिमा लागिया। नेहरू, गान्धी, सुभाष जथ्या नेताजी भेट्दिया। निडर भौतै भएर तम क्रान्तिमा लागिया। क्रान्तिमा पक्डी केइ दिन तम जेलमा थुनिया। स्वतन्त्र भारत भएर तम नेपाल फिरिया। 7 सालको क्रान्ति खुसी भई तम तसैमा लागिया। एकट्ठा भई पार्टी सब मिली सफल पार्दिया। प्रजाको तन्त्र लौ आयो भणी जनता लै खुसी भया। ठालुको रजाइ निमुखा गरिब उत्तिकाइ रैगया। यो कुरा तमलाई चित्त नबुझी सोची सोलिलिया। थारू र मगर सब वर्ग बठै संघ लै खोल्दिया। ब्याजको स्याज लिएर गाउँमा शोषण धेकिहाल्या। एकट्ठा अरी सामन्ती सेठका तम सुक पोलिहाल्या। गाउँ र घरका हतियार जति एकट्ठा पाड्लिया। बडाकिम सहित चापचुप जिल्ला कब्जामा लिलिया। महतारी स्वानी मुल्या र मुली बरबट्ट छाडिबर गरिबलाई हँसाई ठालुलाई रुबाई कमाया थरथर। महिला दलित गर्भ रह्यो ठालुका चेलाको। पानी र पतियाँ बामुन बोलाई सेठले अर्याको। सुणेर तिनले घटाल थानमा आमसभा बोलायो। जयदास बठै मगाई पानी आफूले पिदियो। भीषण काम तनरो देखी बामुन डरिया। पूर्व शिक्षक जयराज पन्तजीको डाको थ्यो, बगरकोट डडेलधुरामी बस्सान। उनले कञ्चनपुर आएका बेलामी शहीद दिवसका उपलक्ष्यमी यो बजाइदिया भणबर आज है भौतै दिन पैल्ली भरिबर गइरैथ्या, तसै मध्येको आधा भाग यो सुणाया। भीमदत्त पन्तका विषयमी उनले गाइबर सुणाएको गाथा थोक्काइ बेर पछा आजि सुणाउला बाँकी। उइहै पैल्ली दुई चार रचना सुणाउँ। वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीले शहीदप्रति श्रद्धाञ्जली शीर्षक राखबर पुर्चुणी नगरपालिका 2, जर्सौ कफलकोट हाट बैतडीको जरमथलो, बेदकोट नगरपालिका 7, सुडाबुढा नयाँ टोल कञ्चनपुर बठे लेखिराइछ। ऋतु मास फर्की आउना, नाइ फिर्दो जोबन, सुइनामा धेकेका चिज, नाइ मिल्दा सपन। असल कीर्ति फिरी आउन्छे, नाइ फिर्दी विकृति, माघ 16 बनी गैछ हमरी संस्कृति। 1996 माघ 16 पैठ, चारजना देशका बलिदान इसै दिन भैछ। बिल्लाले खेलाया मुसा धेक्याल्यो शासन, बैरी शासन हटाउन बाध्याल्यो आसन। जनतालाई ब्युजन लाग्या नेपाल छाडु नारा, यै नाराका पाछा लाग्या नेपाली जनता सारा। दिनदिनै होहल्ला सुणी राणाजी डरायो, संकटकालीन शासन लायो, निकनिका मारायो। चौधड्के दामल बनाई बामुन जाद्ध पायो, सुरापुरा क्षेत्री वर्ग गोली ठोकी मार्यो। गोर्खे लौडी हालीबर मैदानमा लोटायो, कसैलाई कटघरा हाली झेलमा थुनायो। हातमा हतघेडी हाल्यो, खुट्टा हाल्यो नेल, टाटोमा जन्जिर हाली कोचिदियो झेल। आफन्तलाई मन पडी विरोधिनलाई डोरी, हुकुमी शासन चलाई देश सम्पत्ति सोडी। चारजना शहीद भया चार दिशामा बसे, देशलाई स्वतन्त्र अद्दु मरी कम्मर कसे। गंगालाल धर्मभक्त दशरथ शुक्र राज, बेला बेला सम्झाइ राख्दा हमरा समाज। अत्याचार देशमा भया उमल्छ रगत, शहीदको सम्झना अर बखत बखत। यी चार हुन् देशभक्त, इजाका सपूत, यिनको भक्ति खड हाल्ने झिकै छन् कपूत। बाघ मरी बगाइन छुटी, स्याल कि छ रजाइँ, उसोइ भयो हाम्रा देश न्यायनिसाफ नपाई। रुख लोटी गाड बगी हुन लार्यान शहीद, ऐल हेर शहीद संख्या कति छन् कतिप। साँच्चीका चारजना शहीद देशका लागि मर्या, जनताको गलपासो तोडी आफू शहीद भया। आफू मरी स्वर्ग गया, लड्न सिकाइ गया, ऐल हेर उनका चेला कति भ्या कति भ्या। शहीदले दियाको फल चाख युवा चाख, स्वतन्त्र भई स्वदेश बस, विदेश जन भाग। शहीदौनले खुन बगायो भविष्य सन्तानकी, शहीदको सिद्धान्त छाड्डा ढप हेर नेतानकी। सत्य सन्देश शहीदौनको सन्ततिलाई सिका, जनजीवन जनताको निको ऐना जसो टल्का। ज्यानको बाजी राखीबर अमर शहीद भए, जनतालाई स्वतन्त्र राखी आफू स्वर्ग गए। आफकी भणी लड्या भए ठुला हाकिम हुन्थ्या, धनी मात्र हुन्या थिया, वीरगति काँ पाउन्थ्या। ज्यान दी शहीद भया ठाउँ ठाउँमाइ मूर्ति, शहीदौनका आशीर्वादले ऐल हेर फुर्ती। जन भुल्या देशवासी माघ 16 गते, ठाउँ ठाउँमा उत्सव मना सबै धध्यै धध्यै। यै दिनमा सामन्तले दियो मानव बलि, मानवका भगवान भया दिउँला श्रद्धाञ्जली, मानवका भगवान भया दिउँला श्रद्धाञ्जली। वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीले शहीदप्रति श्रद्धाञ्जली शीर्षक राखिबर बेदकोट नगरपालिका 7 सुडाभुडा नयाँ टोल कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीलाई, खुबै निको उत्तम रचना पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार टेकबहादुर खत्री अविरलजीले अमरगढी नगरपालिका 7 जोशी गाउँ पोखरा डडेलधुरा बठै सम्झिराइछ। बिजा सैनी मावि चामाचौर नवदुर्गा 5 डडेलधुरामी पढाउनाहन्, पेसाले शिक्षण पेसामी छन् रे चढाया दुई थोपा आउँछ शहीदका नाउँमा शीर्षक राखिबर शहीद दिवसमी शहीदलाई सम्झिराइछ। स्वर्गपुरी जसो नेपाल यो मानस खण्ड, अशान्तिका बादलले घट्टा काण्डै काण्ड। राक्षसको राजमहलमाइ देउताकी कि चल्या, अपराधी रे पापी जति कलियुगमी फल्या। कोइ जन्म्या नेपाल भूमि पराक्रमी वीर, स्वावलम्बी बनाइ गया यै देशको शिर। यै माटीमा अमृत तत्व झड्या हो कि मान्नौ, इतिहासका भौतै घटना मलै काँ है जान्नौ। 22या 24या जसा थुम्का थुम्की राज्य, पृथ्वी नारायणका सपनाले भयो अविभाज्य। दिनका लडाइँ जानु बाँच्चु हो कि मद्दु, ठालुले दियाको हुकुम पालना लै अद्दु। बन्दुक तोपका सामु खुकुरीले लड्डु, मुस्किल थ्यो अंग्रेजसित नेपालीले भिड्डु। कति मर्या कति घाइत्या हुनैन्थ्यो हिसाब, ठुला बडा बसी खान्थ्या केइ थेन निसाफ। कोइ मर्याका कोइ घाइत्या आफन्त रुनामा, उमेरको खान्या मुख आउँसले धुनामा। न त पाइन्या उपचार खर्च, न त पाइन्या लास, क्या हो नहो लडाइँमा फर्की आउन्या आश। एकीकरण भया पछा दरबारमा षड्यन्त्र, राणा छिर्यो दरबारमा खोसी प्रजातन्त्र। राजा थिया राजेन्द्र प्रजाका पालक, पडी तानातान दरबारमा आफनी खालका। ती राजाकी दुई रानी थिन आफनाइ ढंगकी, आफ्ना चेला राजाकीलाई साथ खोज्जे संगकी। सौतेनीका झगडालाई सक्यैन छुट्याउन, कमजोर बन्या राजेन्द्र दोषीलाई किट्याउन। गगन सिंहको हत्या भयो, कान्छी रानी सोच, बोलाइन कोटमा सबलाई अपराधीकी खोज। शंका जंग बहादुरमाथि अपराधी भणिबर, त्यो जंग्या कोटमा पुग्यो कुरडी सुणिबर। आफ्ना शत्रु जति थिया कोटमै काटिदिया, शासनको बागडोर समाई राणा शासन चाल्या। राजा भया नजरबन्द रानकी अनखडीले, देशमा हुकुमी शासन राणाइ मनपडीले। राणाको विरोध अद्या लखन थापाले, पहिलो शहीद बन्या वीरता भाकाले। दुख दिनाकी कसैन छाड्यो साधु रे सन्तलाई, अनाहकमा निर्मम हत्या राणाले जनतालाई। निकी निकी चेली धेक्या लैजान्थ्या तानिबर, बिनमजुरी दास बनाउँथ्या जनता हाणिबर। शुक्रराज धर्मभक्त दशरथ गंगालाल, राणाको विरोध अरी सँगै भयो काल। 1903 साल असौज 2 पैठ, सुरु भयो जहानिया जनता भई कैद। 1988मा राणाका विरुद्ध खोलियो प्रचण्ड गोर्खा गर्नकिलाई युद्ध। पोल खोली लक्ष्मणले राणाका कान भर्यो, एक दर्जन युवा जतिलाई देश निकाला अर्यो। 1993 राणाको खुन पिन पार्टी खोल्यो प्रजा परिषद जनता मुक्ति दिन। टंक प्रसाद सभापति, उप दशरथ चन्द, रामहरि महासचिव, सदस्य धर्मभक्त। राणा विरोधी आन्दोलन चर्कियो जोरले, राणाहरू झन रिसाया जनताका स्वरले। राणा आब जनतालाई जाँका ताँ लछाडी झुन्ड्याई मारन लाग्या जो आउँथ्या अगाडि। शुक्रराज शास्त्री थिया अत्यन्त विद्वान, झुन्ड्यायो टेकुमा लैजाई लियो तिनरो ज्यान। धर्मभक्त पन थिया वीर रे साहसी, सिफलमा झुन्ड्याइएर दियो ठुलो फाँसी। गंगालाल दशरथ चन्द एकै सुली बाँधी, शोभा भगवतीमा मार्यो गोली हाणी छाती। यिन शहीदलाई तडपाई मार्यो राणाको कर्मले, जीवनको आहुति दियो जनताका मर्मले। दुःख खायो जीवनभरि जनताकै न्युति, चढायो जनताका सामु जीवनको आहुति। तैपछालै पञ्चायत सरकार निरंकुश आयो, यै पञ्चायत हटाउनलाई भौती ज्यान खाइयो। 12 वर्ष अर्खा आया जनयुद्ध चाली, 17,000 ज्यान खायो हुक्कालैमा ढली। देशका लागि जो जो मर्या शहीदको उपाधि, दिइयो सम्मान अरी बनाई समाधि। आजभोल रोडमा मर्या शहीदको घोषणा, गर भणी आन्दोलन अद्दा भरण पोषण। शहीद भन्ना उनै हुन् देशकै लागि मद्या, जीवनको परवाह छाडी आफै आगा सद्या। सुणाइदियै चिलिम चढी सुटुक्क घर घर, जान्या नजान्याका कुरा लेख्या सरसर। श्रद्धा सुमन हिया बठे जाँ जाँ छन् ठाउँ गाउँमा, चढाया दुई थोपा आँसु शहीदका नाउँमा, चढाया दुई थोपा आँसु शहीदका नाउँमा। वरिष्ठ देउडा साहित्यकार टेकबहादुर खत्री अविरलजीको रचना थ्यो। चढाया दुई थोपा आँउसा शहीदका नाउँमा शीर्षक राखबर अमरगढी नगरपालिका 7 जोशी गाउँ पोखरा डडेलधुरा बठे सम्झिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार टेकबहादुर खत्री अविरलजीलाई हुक्का चिलिमलाई भौती निको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वीर शहीद त उन हुन् जैलाई राणाले सोधिबर मौका लगै दियो कि तम माफी माग रे हम तमलाई छाड्दैनौ। पहिलगै उनले देशकीलाई हाँसी हाँसिबर आफ्नो ज्यानको आहुति दियो, बलिदान दियो। तन हुन् देशकीलाई मद्द्यावाला, देशकीलाई आफ्नो ज्यान दिन्यावाला, देशकीलाई आफ्नो प्राण त्याग अद्द्यावाला वीर शहीद, तन सबै शहीदप्रति हार्दिक श्रद्धाञ्जली छ। ऐतिर जो तमलाई सुणाइथ्या पूर्व शिक्षक जयराज पन्तजीको आवाजमी डाकोमी भीमदत्त पन्तको जीवनगाथा बाँकी भाग आजि सुणाउनौ। सभामा भया मान्सुन जति उठेर हिटिया, पहाडा मान्सुन नुनगुड ल्याउना बरमदेव मण्डी है। नुनगुड बन्द छ भणी सुणी दौडिया तन्ता है। बरमदेव पुगी नुन र गुड दुनियाँलाई बाँड्दियो। बोरामा हाली धनी र जौराज कालीमा फाल्दियो। आफ्नी फौज हिटिबर ताहै कौचामा बेलौरी। के कुरा सुणी धनगढी बठै मलास भितरी। भूमिगत भई मलासतिर केइ दिन बस्दियो। दरबारबाट ज्यूका त्यूँ ल्याउन्या आदेश भइदियो। बडाकिम ठालु मिलेर माद्या प्रपञ्च रचियो। लाल्या थापो मित फौज सहित तैतिर पठायो। भीमजीका सेना हुँ भणी तिन गल्लेक पुगिया। मित हुन भणी भीम भया घर आँगनी बसिया। धेकाउन्या मुल्या भितर गई भीम थाई भणिहाल्यो। तमारा मितले बाहिरै भेट्टाइ भणिबर भणिहाल्यो। झटपट तसाई बाहिर आया लाल्याले देखिहाल्यो। कालरूपी दुष्ट बन्दुक ताकी छातीमा ठोकिहाल्यो। हे रामकृष्ण, हे दयानिधे, काल काँहै रिटियो। धन्य हो पुरुष मुखबठै तिन्द्रा यो बाणी छुटियो। किसान संघ सदाइँभरि रैजाऊ जिन्दाबाद। सामन्ती ठालु तो गुलाम शहीद होइगया मुर्दाबाद। इसो भन्ना भन्नाइ तिनरो बोल्या परलोक चलियो। भीमदत्त मरिया भनेर कुरा समतार चलियो। गरिब किसान घर घर सबका रोइबासी चलिगई। ठालुन सबका घर घर भायो झरफर चलिगई। गरिब रोया पिटेर छाती हे दैव भुणेर। आब खा भणी ठालुन हाँस्या रोयाको सुणेर। ठोकैया गोली कसो भयो छाउना इजु त रोइन। पिटेर छाती ओ मेरा प्राण घरिना रुन्थिन। हे श्रोतावर्गौ, उइ बेला कठै याँ कसो भई हो। वीरेन्द्र राजा मर्यादन जसो याँ लगै भई हो। ढडछाडी मुन्डो भीमजीको कठै खलङ्गा मगायो। हानहानमा मर्यो भणिबर चिठी दरबार पठायो। बाघो झो मुख लामा थ्यारो बासमा झुण्यायो। ठालुको विरोध अद्यालाई इसो भणिबर जुणायो। समाजा लेखा ज्यान दिन्या मान्सो कत्यरु वर्णन। सरदार सुमन दिनाउ भण्या तै नीति लिउन। पुनर्जन्म हुने भया भीमजी याइ जन्म लिदिया। भ्रष्टता त्यागी शब्दलाई आचारमा ल्याइदिया। एन्डी र भीमजी सोराइ लाग्दे निमुखा गरिबकी। तमरी सराइ ऐललै उसी यै देशभरिकी। सरदार सुमन अर्पण गर्छु हात जोडी इन्दुई। यै धरती छैयाँ अमर भया एनडी र भीमजी। यो डाको थ्यो, यो आवाज थ्यो पूर्व शिक्षक जयराज पन्तजीको, बगरकोट डडेलधुराका मित्र। बहुत बहुत धन्यवाद जयराज पन्तजीलाई, आफ्नै आवाजमी आफ्नै डाको प्रयोग गरिबर हुक्का चिलिमलाई भौती निको विषयमी रचना सुणाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। तमलगै यसरी है कोही रचना, कोही गीत छ भनेपिछाडि सुणाइसकन्छ, भरिसकन्छ। आजिलै लेलाकी जन्म नेपालकी धरती शीर्षक राखबर महेश बडुजीले मेलौली 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडी जरमथलो लुधियाना पन्जाब भारत बठे शहीद दिवसका उपलक्ष्यमी शहीदलाई सम्झिराइछ र लेखिराइछ, जहाँ निया राणा शासन देशबठे हटाउन्या नेपाली जनताकी न्युति गर्दन कटाउन्या। नेपाल इजुको शिर ठाडो राख्यो जैले, तनराई सम्झना भित्र शब्द रच्या मुइले। जन्चेलानले देशैभरि स्वतन्त्रता बोयो, बाद्याकी नेपाल इजु राणान बठे फोयो। उखेल्या विषको जडो पुराई देश बठाई, इतिहासमाई नाम लेखी राणा शासन हटाई। जनताको हक अधिकारको बोइदियाको बिउलै, नेपाली रे नेपालीको अर्पण गर्या जिउलै। हृदयकी नमस्कार छ वीर शहीद प्रति, आजिलै लेलाकी जन्म नेपालकी धरती। धर्म शुक्र दशरथ चन्द वीर शहीद गंगाजी, तमले ज्यान नदियो भया देश हुन्थ्यो नंगाजी। आजभोल नेपाल इजु तम खिट्की लाउनी हो, तमरी सम्झना अचेल कैलाइ नआउनी हो। सुणलाकी उइलो गलै यो कुरा साँचोइ छ, नेपाली जनतालाई आजि तमरो खाँचोइ छ। नेपाल इजा तड्पिरैछ तम जसा चेलाकी, नेपाल इजुकी कोख आजि जन्म लेलाकी। वैकुण्ठ है धेकिन्छौ कि यै देशका राम, एकै फेरि यै देशमा लगालाकी घाम। राणाको अत्याचार तमले गरिदिया नाश, श्रद्धाञ्जली सबलाई दिनौ वैकुण्ठ हौ बास, श्रद्धाञ्जली सबलाई दिनौ वैकुण्ठ हौ बास। महेश बडुजीले मेलौली 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडी जरमथलो लुधियाना पन्जाब भारत बठे आजिलै लेलाकी जन्म नेपालकी धरती शीर्षक राखबर शहीदलाई श्रद्धाञ्जली अर्पण राइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद महेश बडुजीलाई, हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। आजको कार्यक्रमकीलाई भणबर अथवा शहीद दिवसका उपलक्ष्यमी शहीदप्रति श्रद्धा सुमनका आखर लेखबर पठाई सहयोग गद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई धन्यवाद। जयराज पन्तजीलाई लगै बहुत बहुत धन्यवाद। हुक्का चिलिमलाई सुणिबर साथ दिया हुनाले तमरा लगै चिउणाइकी बलाइ छ। रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुरको उत्पादन कार्यक्रम हुक्का चिलिमलाई पहाडतिरका श्रोतालाई लगै सुण्न्या अवसर जुटाइदिया हुनाले नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला, रेडियो युनिटी डडेलधुराकी मौजौलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। उनरा कारणले पहाडतिरका श्रोता मित्र लगै सुदूरपश्चिमका चर्चित देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना सुण्न्या अवसर पायो। बहुत बहुत धन्यवाद त्यो परिवार, त्यो मौलाई लगै। रे हुक्का चिलिम देउडा साहित्यकार मित्रका कारणले आज ठसठसानी छ, 11 वर्षसम्म कल्लिनैकीलाई सक्षम छ, सफल छ। सुदूरपश्चिमको रेडियो इतिहासमी यो एकमात्रै कार्यक्रम हो जो यति लामो समयसम्म चल्यो र लामो समयसम्म श्रोता मित्रले अथवा तमले लगै सुणिबर साथ दिया। सबै बर्ती श्रोता लगै यसै कार्यक्रमका हुन्, 10 लाख बर्ती श्रोता छन्। यो अवसर प्रदान अर्दिने सबै देउडा साहित्यकार मित्रलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। भोल शहीद दिवस, शहीदप्रति श्रद्धा सुमन छ, श्रद्धाञ्जली छ। तन चारजना शहीद जैलाई बाँच्या अवसर थ्यो, जैलाई जिउन्या एक अवसर दिइराइथ्यो राणाले, पहिलगै उनले बाँच्चा हैलगै देशकीलाई मद्दु निको ठान्यो, उपयुक्त ठान्यो रे भोलैका दिन संसार बठै उनले आफ्ना देशप्रति, आफ्नी नेपाल इजुप्रति समर्पित होइबर संसार बठै बिदा भया। तन शहीद लगायत और जाणिना पछ्याणिना सबै शहीदप्रति श्रद्धा सुमन छ, श्रद्धाञ्जली छ। देशले बलिदान मागैया बलिदान दिन लगै पडन्छ आफ्ना सन्ततिकीलाई, आफ्नो देशको रक्षाकीलाई। रे नेपाल इजाकिलाई हाम उत्तिकै नलगै सक्ला, लौ ठिकै छ, तर उनरा पाइलामी हाम पाइलो मिलाइसक्दा, उनरा लप्पकमी हाम लप्पक मिलाइसक्दा, उनरो सोचलाई साकार पाड्डाइकिलाई, उनरो सपना साकार पाड्डाइकिलाई हाम काम अरिसक्दा आफ्ना आफ्ना तिरबठे देशप्रति, नेपाल आमाप्रति, राष्ट्रिय झण्डाप्रति, राष्ट्रिय गानप्रति, हमरा राष्ट्रिय सम्पदाप्रति, हाम्रो सौतो देशप्रति हमरो आस्था लगै हुनु पडन्छ। आफ्नो संस्कृति, आफ्नो भाषा, कलाप्रति लगै हमरो सम्मान हुनु पडन्छ, हमरो श्रद्धा हुनु पडन्छ। विदेशी संस्कार र सभ्यता मान्नु भण्याको लगै एक देशद्रोहीको कामै जसो लगै मानिन्छ। तबैकिलाई देशप्रति माया हामीले जगाउनै पडन्छ रे देशलाई घाटा हुने खालको केही लगै काम अद्दाबठे हामीले रोकिनै पडन्छ। आजको कार्यक्रम इत्तिकै अद्दा भोला 8:05 मी आजि कुरडेरला, उज्या समयकिलाई नमस्कार।